कोंदा आवत त नी होत, कोंदा ह नहाए बर उहाँ गे हवय, अउ तें ह साले जड़कुड़हा नी तो पचरी म बइठे हस, तोर ले जड़कुड़हा नी हे, हमन तोला संग म नी घुमान साले, नी रहाबे त। अबे, अबे, भाग बे, भाग बे, साले कोंदा, कति आथस बे, साले झपाबे का बे गाड़ी म बे। झूम, झूम, झूम। अबे साले कोंदा, मोरे गाड़ी हर मिलिस तोला, हई, मरे बर, साले, भाग, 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 कहाथंव, तभो ले नी भागे, साले नी तो। हाँ? बे कोंदा, उठ बे, साले, मर गेस का बे, सही बे, साले, मोला अंदर करवा देबे का, उठ बे, ए कोंदा, उठ ना रे। अबे साले कोंदा, सीधा सीधा बता ना, कोन कुदात हवय तेन ला, हई, एती भागत भागत आए हस। अबे साले कोंदा, आगी ला बुझा के आबे, तापत रही तिकर, हई, त तोला साले मारे बर कुदाही नहीं त का तोर पूजा करही बे, हई, भागत भागत आ साले, मोरे गाड़ी में झपाट मिलिस हवय तोला। बांच गे साले कोंदा, आज तोर चक्कर में साले मैं अंदर हो जाई तें, सोझे साले नी तो मोरे गाड़ी में झपा गे रहेच। अबे साले कोंदा, तें ओकर आगी ला काबर बुझा के भाग गे बे, तापत रहिस हवय तेन ला। अच्छा, त तें मोला नहाए चल कहे हस, हई, त नी जान के आगी ला बुझा के आए, त तने काबर करे हस बे, साले, हई, मार खाए बर। त रद्दा म हग के आए रिहिस का बे, हई, त आगी ला नी बार सकत रिहिस हवय, फूंक फूंक के। त तैं चला नहाए कहेस, त नइ गिस ओमन ह। अबे कोंदा, मोर बात ला ते सुन ध्यान से, अगर तोला बदला लेना हे ना, हई, त मोर साथ बस देबे जाने, मैं ओमन ला लेगत हंव तरिया भी नहाए बर, ठंडा म ना, ओमन ला नहाना हे, अउ देखत रहिबे मैं का का करहूं तरिया म लेके तेला। आवा ना, आवा ना बेटा, आज तो तुमन के मजा चघात हंव मैं तरिया म। अबे साले कोंदा, हई, तोला साले आगी ला बुझा के आए बर कोन कहिस बे? साले मार परही ना, ते फोकला उधर जी बेटा, हई, तोर सब बुद्धि सटक जाही, आय आय करथस तेन ह। वो का हो गया भैया? चल ना, साले, तोर कतेक नहाए के शौक हे ना, तोला लेगथन तरिया म, चिभोरबो साले, त समझ म आही तोर। साले कोंदा, ओत्तो म चल कहिथे, अत्ता जाड़ म, ए साले कोंदा ला सही ठंडा उंडा नी लगे का रे? चला ना बे, कोंदा ला नहीं, हमू मन ला ठंडा नी लगत हे। चला नहा के आबो, चला जल्दी। आहा, मैं नहीं जांव, माँ कसम, अत्ता ठंडा नहीं जाने दादा, उल्लू गुल्लू गोल हो जाथे, नहीं जांव नहाए वहाए ला, तुमन जाना हे जावा। अच्छा बताए बे कोंदा तहूं हा, साले, ए आय आय करथस, लेकिन आधा समझ म आ जाथे बोलथस तेन हा। का समझ म आ गे बे? हई, साले, सोझे हंसत हस, हे, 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 कहिके। अबे, चला, जल्दी नहा के आबो, कहाथे कोंदा जाने, तेकर बाद एती आइडिया हवय कहात हवय, तेला ना बताबो कहाथे। चला, चला। मैं ह नी नहांव भाई, माँ कसम, मैं ह ना, तुमन नहाहू, त मोर बर पानी सींच दुहू यार, त महूं नहा डरहूं, मैं ह ठंडा म नी नहांव भाई अभी, काहे मोला सर्दी खांसी घलाक धरे हवय। बेटा, हमन सब जानथन रे, नी नहाए के बहाना ला, जाने, सर्दी खांसी धरे हे कहाथस। चला, चला, तरिया कति चली। कोंदा ओ हा दिन भर कहाथे, चला, चला कहिके, चला त चली। ए साले, जड़कुड़हा के चाल ला, हई, आते साठ बइठ गे साले, पचरी म, नहाए बर नइ हे, चला कूदा जल्दी, जल्दी। अब्बड़ जाड़ करत हे भाई, माँ कसम, तुमन नहाव भाई, पानी हे ना, एकदम करा कस ठरत होही, साले ला, मैं नी नहांव, तुमन नहाव जावा। वाह रे साले, तेहा तो कोंदा अत्ता नी होत, कोंदा ह नहाए बर उहाँ गे हवय, अउ तेहा साले जड़कुड़हा नी तो पचरी म बइठे हस, तोर ले जड़कुड़हा नी हे, हमन तोला संग म नी घुमान साले, नी नहाबे त। अब नहाहूं बे, नहाहूं, तुमन पहिली कूदा ना, तेकर बाद नहाहूं महूं हा। अब महूं नी नहांव भाई, माँ कसम, पानी हा एकदम करा कस ठरत हे, पूरा बरफ हो गे बिहन्ना कन के पानी हा, हम नी नहान भाई, हम 2-3 बजे नहाबो, मंझनिया कन। मैं कहे ना, माँ कसम, पानी हा कत्ता ठरत हे कहिके, तभो ले तुमन हा नहीं मानत हा, नहाबो च कहात हा, साले ला, तबियत उबियत खराब हो जही ता। चुप बे, कोंदा, साले नी तो, अत्ता ठंडा म कोन नहाही साले ला, मरे बर, हई, बता तो, तई हा नहाबे त नहा, साले कान कान ठिनठिनाही त मत कहिबे ता, तबियत उबियत खराब होही ता। अबे साले 0.1, मोला साले ढकेल दे पानी म, साले कत्ता ठरत हवय, माँ कसम, ए ददा, अति ठरत हवे साले हो, पानी म ढकेल दे। कइसे लगिस बेटा? अई, रात कन, रात कन कइसे मोर कम्बल ला खींच के भागे रहे? अई, अच्छा लगत रहिस हे कि साफ करे गे त भागे त, मैं कत्ता जाड़ मारत रहेंव। अब तोला कइसे लगिस हे? मैं पानी म ढकेले हंव त? अबे माँ कसम, अति ठरत बे पानी हबे साले हो, तुमन मोर जबरन के जबरन ढकेलवा दे अबे साले हो, भुलवार के लाए मैं जान डरे हंव। साले हो, ए कोंदा साले ला मैं बताहूं, इच्छा लाए साले भुलवार के चुपचाप। अबे बे कोंदा, ए दे तो जबर जानिक मछरी बे, ए दे, ए देख, ए दे, दे, पानी तीर में ए दे, जबर जानिक हे। सही म जबर जानिक हे का बे, माँ कसम, ला तो, महूं आथंव, महूँ देखहूँ, कतका बड़ा मछरी तेला साले ला। जबर हे का बे सही बे? कहाँ हे बे साले हो, सोझे ठगथा, एको ठी मछरी नइ दिखत हे, साले हो, सोझे ठग दे, बइठे रहे तेला। जा बे कोंदा, जा ओला, जा देखा का जा मछरी जा। दादा रे, माँ कसम अब्बड़ ठंडा पानी हे रे, करा कस रे। ए साले कोंदा हा सोझे सोझे ढकेलिस। ए साले कोंदा ना, चिभोलहूँ महूँ देखबे एकाक दिन। साले तब मजा आही। ए साले कोंदा हा, कत्ता हे कर दिस। दादा रे, कत्ता ठंडा हे पानी हा। अब आवा ना बे, साले हो, 0.1, अरे कोंदा, आ ना बे, साले हो, नहा, अरे साले हो, ओतना टेम ले नहाबो नहाबो कहिके लाए हा, अउ साले हो, पानी में ढकेल दे हा, अउ तुमन नइ नहात हा, आवा, आवा, जल्दी आवा, तुमन नहा, आवा, साले हो। हमन तो बदला ले हन रे बाबू, बदला। कोंदा हा तुमन ला कुदात रहा तेकर बदला लिस हे, अउ मैं हा ओकर करा बदला ले हंव। जाने, अई, ओहा रात कन मोर कमर ला खींच दे रिहिस तेकर नाम से। अब तुमन ठंडा रहा बाबू रे, हमन जात हन घर। का तुमन घर जहा नहावा नहीं? साला हो, तुमन ठीक नहीं हा, तुमन इसनेच करथा तुमन हा। जाने, तुमन ना, तुमन के संग मा अब हमन नहीं आन, साले हो। हे हे, मजा आ गे रे, माँ कसम ढकेलेन ता, ही ही ही। अउ पंगा लेहा बाबू रे, अउ पंगा लेहा, मोर सो, अई, मोर सो पंगा लेहा, त इसने होही, जाने, मोला डराए करा तुमन हा। ए, माँ कसम, ओ दे जोंक हे, धरही साले मन ला, भाग रे, भाग रे, कोंदा, चल, चल, हमन साले मन ला जोंक धरही, हमन भागी। अबे चल भइगे, ठंडा गे हन साले ला, अउ जोंक घलाक धर ली, माँ कसम जब्बर जब्बर जोंक हे कहिथे, ओ दे साले मन भाग गे जोंक हे कहत कहत, भैंसा जोंक हवय कहत हे, साले ला खून ला सफ्फा चुहक दी, चल, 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 भागी दादा, जोंक हवय कहत हे, ए साले मन के मजा ला बताबो त, चल, चली त जल्दी। अबे बे, ए दे बे, गोड़े धर ली बे, जोंक हवे, जबर जनिक बे, आना निकाल बे, आना बे। मैं भागत हंव भाई, माँ कसम मोला अब्बड़ डर लगथे जोंक हा, अउ साला हा खून ला घलाक चुहक देथे कहिथे सफ्फा ला। हम जात हन भाई, ते आबे निकाल के अपन, हम जात हन। हाय, बाचे दादा, माँ कसम, जोंक हा महूँ ल धर ले रहितिस, अउ अलग से जाड़ मा साले ला कान कान ठिन ठिना गे, पूरा साले ला, ए साले मन ला बताहूँ मैं हा। अबे जोंक हा निकलत नहीं बे साले, भाग गे ते छोड़ के, साला ते ठीक नहीं हस ते हा। हम तो चले भाई घर, साले ला आगी तापबो मेर जात हन, ते आबे अपन जोंक ला निकाल के। अबे बे, साला हो, सब के सब भाग गया, तुमन ठीक नहीं है साला हो, तुमन के संग में ना। अउ हमर वीडियो ला पसंद करइया हवय भैया चंद्र कुमार डांसर, अउ सोम कुमार देवांगन बलौदा बाजार वाले, देव प्रकाश दीवान रायपुर से, तरुण राठौर, सर्वेश कुमार डोमाडी से, मनीष साहू कुरुद सिलियारी वाले, धनेंद्र यादव पुथेली से, जितेंद्र यादव रसोटा वाले, चेतन दीवान डूमरपाली झलप से, पीपेश्वर बंजारे बलौदा बाजार वाले, तुलसी साहू भजगांव से, रोशन साहू गिधवा वाले, देवी साहू मुलमुला बेमेतरा से, गीतेश साहू मुलमुला से, देव कुंजम कीर्तन टेंट हाउस डोमाडी, सोनू साहू उरकुरा रायपुर वाले, लता साहू उरकुरा रायपुर से, सुनील साहू बिरगांव से, नरेश कश्यप तेंदुआ से, गौतम भारती मोवा रायपुर वाले, लता साहू रायपुर से, गोलू साहू कोदवा से, अंकुर दुर्वंशी झलप से। त संगवारी हो, जे भी भाई मन के नाम छूट गे होही, ओला अगले वीडियो म लेबो। अउ संगवारी हो, मोर कोंदा वाला एक्टिंग हा कैसे लगिस हवय, तेला कमेंट में जरूर बताहू। अउ अच्छा लगही त वीडियो ला शेयर करहू अउ चैनल ला सब्सक्राइब करहू संगवारी हो। त मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।